हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो वो जंगल में प्रवेश करिस हे, दशरथ नारी स्वरूपा हो गे, अब पानी जल ल पीस नहीं त गर्भवती हो गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो हवा में, पानी में, सब में शिव जी की शक्ति के निवास हे। कैसे? नारी बन गे दशरथ महाराज, अउ जल ल पियत रहे त देखिस रूप रंग ल नहीं, अरे मैं तो पुरुष हूँ, नारी कैसे स्वरूप बन गे? जल ल पी के जैसे रेंगिस हे, एक कदम बढ़ाइस हे, 1 महीना, 2 महीना, 3 महीना, एक कदम, दू कदम, आई, ये कैसे दाई? 10 कदम रेंगिस हे, प्रसव आगे दादा। 1 महीना, एक कदम में 1 महीना, नानमुन लीला हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बन गे, गर्भवती हो गे, एक कदम रेंगिस तब एक कदम में महीना बाढ़त, एक कदम में 1 महीना, दू कदम में दू, आई, ये कैसे हो गे दाई? कैसे? एक झन अउ पुरुष ह गर्भवती रहिस हे, ओकरे पुरखा मन। एक ठन घटना हो गे। काबर? पहली यज्ञ हवन करे त पुत्र आय। अब तो भगवान कैसे दया हे, वो शादी होत देरी हे, साल भर ह नहीं पूरे। एक झन आके डेढ़ होलिन हो गे त गए, लाइन लग जाथे। कैसे आओ, अभी तो दूध ला नहीं छोड़े, अउ आगे बहिनी, डेढ़ होलिन हे ते, कैसे करे? एक जगह हमन गे रहन गा, 13 झन लइका, 13 झन, नान नान, अउ 14 नंबर के अउ रहा। उहाँ गांव भर के मितानिन मन हक खा गे रहय ओकर मारे। ओला काय कथे, "चल न बहिनी, ऑपरेशन हो जाथे," आ कथे। भगवान के माने दुख ही, तोला का करना हे? वो देथे कहा। अब एक काठा जमीन नहीं हे ना, रोज मजदूरी करे त लइका मन के मुंह में चारा डारे हो। गांव के मन कहा, "चल न या मितानिन मन हा, चल बहिनी, ऑपरेशन हो जाए।" नहीं जान। भगवान देथे, तुंहर का जाथे, काहे करे? अब वो गांव में कथा म चल देंव गा, मितानिन मन आगे तिही कथा म बोलते बबा। अब बोल देते ते को कनी मानती ते कहे। अब मैं कथा म बोल पारे हूँ, उसने, आई नहीं? अब बोले तहां बिहनिया नहाय ल जात रहन, सोढ़ू नदी। हाँ, अउ सोढ़ू नदी नहाय ल जात रहन, ठंडा के दिन अइसने। उंकरे घर डहर ले गेन त वो बलइस गा, "आन, आन महाराज, चाय पी लो, तहन जहू।" अब हमन केहेन बने कहाथे, ठंडा के दिन हे कहे। अउ चाय ल दिस अउ एके घांव पिए हों, तहन आघू म बइठ गे गौ माता राम। काली कथा म कहत रहे ते मिही हरों बबा। सब गांव भर के मन मोला ऑपरेशन करा, ऑपरेशन करा ले कथे। ऑपरेशन कराबे त शरीर ह कमजोर हो जाथे कथे। काम धाम करे ल नी सकन, हम रोज कमाथन त हमर लइका मन के मुंह म चारा ल डारत हन। अउ ऑपरेशन करवा दिही अउ शरीर कमजोर हो जही त हमर लइका मन ल कोन पोसही कहिके रो दिस गा। हमन चाहा ल पियेन ते अंग नी लगिस ओ। मैं केहेंव, मैं फोकट के हूँ ददा। है नी, ये भगवान भरोसा जियत हे। रावण ल वह 1 लाख बेटा दे दिते, ते तो जी गे, त ये 14 झन ल कैसे नी पोसे सकही? कुकरी के वह 40 ठन अंडा, है, 40 ठन पीला एक घाम होथे, त कुकरी हा जियत हे, त ये मनुष्य तन ये पोसे नी सकही। कहाँ कहाँ कही पारे, उ दिल में कोनो कथे त नी कहाँ। ते कहे ल का देबे, मैं बोलहूँ, मैं फांसहूँ, तोर का जे। कैसे? त भगवान दया करे हे। उसने ईवरनाथ राजा रहिसे, राम मन के पुरखा हे, दशरथ मन के पुरखा। भागवत कथा के प्रसंग। अब बाल बच्चा बर यज्ञ करत रहे गा, अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा। इतिल देखना हो, तस समझबे, अंतिल देखथस। ध्यान कथा म रखा हो, अइसे झन देखत रहा। कई झन ओला देखत हे, अइसे। उधार हवे कथा, एतिल देखव दाई हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अग्नि देवताय नमः स्वाहा। अउ रात के जग होइस नी, त रात के आराम करिन गा। पलंग लगे रहे ते महात्मा सुत गे, खाल्हे में राजा सुते हे, ईवरनाथ राजा, अउ रानी महल में चल दिस सुते बर। रात के जग नारायण प्रगट हो गे। पानी धर के, अब पानी ल दिस, कथे, "ए दे, एला रानी ल पिया देबे, तहन गर्भवती हो जाही।" ए साधु कथे, "ले ठीक हे महाराज।" अब पत्ता ल तोप दिस, लोटा ल मढ़ा दे। त कई झन पुरुष मन के आदत रथे रात के पानी पिए के, पलंग खाल्हे राख देवो पानी ल कही। ये राजा घलो के आदत रहे ददा, आँखी मुंदाय हे, सुत निंदा म उही लोटा के पानी राजा पी दिस। अब राजा पी के सूत गे, बिहनिया ल उठिस अउ नहाय ल चल दिस। नहा खोर के आइन रानी राजा दोनों झन पूजा करे बर। तब महात्मा एक झन साधु ल कथे, "ए संत।" "काय महाराज?" "ओ लोटा म पानी हे तेल लान, रानी ल दे, पीही तहन गर्भवती होही।" जाके लोटा ल देखथे त पानी नहीं हे। "इमे त नहीं हे महाराज।" "अरे कहाँ चल दिस?" तब राजा कथे, "सुत निंदा म मिही पी डारेंव तइसे लागथे महाराज। रात के मैं पिए हों पानी, घुसिया गे। हैं? पुत्र पाए बर यज्ञ करत हस, रानी पिए रतिस ते गर्भवती हो रतिस, ते पी दे, जा गर्भवती हो जा," किहिस। राजा कथे, "कइसे गोठियाथस मालिक? माता मन के करम हे गर्भवती होना, छोकरा थोरे होही।" महात्मा कथे, "दवाई जेला खाही तेला असर होही। अउ सर्दी खांसी दूसरा ले हो, ते खाबे त रिएक्शन नहीं हो जाही?" कइसे? त कइसे करूं, कैंसिल कर दे कथे, कैंसिल नइ होय, त कइसे करंव, 9 महीना पुरही तब बलाबे किहिस ओ। साधु मन चल दिन, राजा कथे, देखे जाही, होही त होही किहिस ओ। राजा अब दवई ला खा डारे रहय ददा, गर्भ बढ़ गे 1 महीना, 2 महीना, पेट ह तनत हे, बंगाली कड़ा होत हे। ए नापा म बने हे बंगाली, अउ पेट ह बाढ़ही त बंगाली थोरे बाढ़ही वो। कइसे? राजा कहे लग गे, गांव में रेंगे राजा ह नी, तब हाँ, गांव के माता मन कहां, यही राजा जग करिस या, अउ जग करिस ते फायदा करे हे बहिनी कहात। वो राजा ल का फायदा करे हे तेला जानही बिचारा। 2 महीना, 3 महीना, अउ 3 महीना होइस त बंगाली कड़ा हो गे, अब कहां पहिरे, अब दंगदंगा हे राजा। 4 महीना हो गे, 5 महीना, राजा ल सजा हो गे। हे भगवान, ये का दुख ल धरा दे। रानी कथे, महल में जाहू? कथे, हम कहांचोच नइ जान, घरेच में रहबो ना। कइसे? हाँ, 6 महीना, 7 महीना, अउ 7 महीना होइस त सधोरी के नियम। अउ छोकरी मन होतिस त सधोरी खवातिन, छोकरा ल थोरे सधोरा खवा। लेकिन रांधे गा रानी रंग रंग के, रखिया बरी, मुनगा, चरचरात। हाँ, ओला दे, हाँ। अई नी, ले न वो खा, कथे मैं नी खांव, दई बस्साथे ते। त का खाबे, काजू किशमिश खाबे वो? हाँ, हाँ। सेव लानों? नहीं। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? छुही कथे। अम्मट अम्मट सुहाथे गर्भवती ल। हमर गांव डहर, अब एती रसगुल्ला झेलत हो, तेला हमन का जानत। अलग अलग जिला हे नहीं गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई प्रकार के राजा ल मनाथे, लेकिन राजा के हालत तो गंभीर हो गे। 7 महीना, 8 महीना, 9 महीना होइस नी, राजा ल फिकर हो गे, मालिक, एक ले दू भाग कइसे हूं कहिके भगवान कर बइठ गे, आराधना करे लग गे भगवान ल। तब से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ल आराधना करे लग गे, एक ले दू भाग कर देते प्रभु, कृपा कर देते, ये बालक पैदा कइसे आही? तब तो भगवान के दया से दू झन डॉक्टर आ गे। कहां के? देवलोक के डॉक्टर, हे नी? ओ दारी गणपत डॉक्टर मन नी रिहिन, नानो डॉक्टर नी रिहिन, हे नी? देवलोक के डॉक्टर सूर्य देवता के बेटा। कइसे? सूर्य देवता के तीन झन पत्नी, एक झन के नाम संज्ञा, अउ संज्ञा के गर्भ से शनि देवता जनम ले, छाया गर्भ से यमराज अउ यमुना मैया। अब बड़वा नाम की स्त्री से दो पुत्र होइस, ओकर नाम अश्वनी अउ कुमार। इमन देवलोक के डॉक्टर हे। हाँ, डॉक्टर मन घर अश्वनी अउ कुमार के फोटो लगे रथे, उही मन तो वैद्य हे, उही मन डॉक्टर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे ददा, अश्वनी कुमार प्रकट हो गे। अउ प्रकट होइन तब कहे लगे, प्रणाम महाराज, प्रणाम। कइसे? मोर ऑपरेशन कर देतेव महाराज। कइसे? ऑपरेशन से एला निकाल देतेव बालक ला। त इसने केस तो कभू नइ देखे हन जी। माता मन के ऑपरेशन होथे, छोकरा कइसे गर्भवता? अब का बतांव महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तन, अइसे, अइसे, अइसे। वो पानी ल मैं पी डारेंव गा, हे नी, अब पानी ल माईलोगन पीतिस ते वो गर्भवती होतिस, मैं पी डारेंव त मैं गर्भवती हो गेंव। अब कइसनो करके दया कर देतेव भई, कमंडल ले जल निकालिन, अश्वनी कुमार, अउ पानी छींच दिन गा, एक दो त्री, 50 दो मेरी कहे, कइसे? कइसे? वो बेहोश वाला सूजी नइ लगाय वो डॉक्टर मन, अइसे छींचथे, हम हाथ ले अइसे फोकस निकलथे, देवता मन के मोरो निकलथे, फेर अंजोर में नइ दिखे वो। हे नी? अइसे करिस गा, बेहोश हो गे। अउ बेहोश होइस त ऑपरेशन कर दिन, गर्भ से बालक निकाल दिन, अउ फेर ऑपरेशन कर दिन। होश में आइस त राजा कथे, का खाहूं? कथे, मनमाने रायता खा, कहीं नइ होय किहिस। हाँ, हमर मन कर नइ लागे, हे नी? हाँ, मनमाने कहीं खा, कुछ नइ होय। एक, उही लइका के नाम मानधाता होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मानधाता के बेटा के नाम मुचकुंद ऋषि। अब मुचकुंद ऋषि हा काल यवन ल जला के राख करे। भागवत कथा म सुने हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ समय लगही त कबो ना डॉक्टर मन ल, भागवत करवाही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शिव पुराण हो चाहे भागवत, पर साल ई डेट में मैं, हाँ, महाराष्ट्र में भागवत चलत रहिस मोर। हाँ, 22 जनवरी के राम लला के स्थापना होइस हे, उही दिन कृष्ण जन्म अउ राम जन्म के कथा रहिस। हाँ, मोरो बर इतिहास बन गे महाराष्ट्र में। ये छत्तीसगढ़ ह कौशल्या माता के मइके, अउ महाराष्ट्र ह रुक्मणी माता के मइके। राम लला के स्थापना होइस ते दारी में हूँ, महाराष्ट्र में मोर भागवत चलत रहिस। अभी 26 में अउ होना हे, एमे चुनाव हे कई को मन हा। हाँ, एमे नरिहर नइ दिन, 26 में जहूँ फेर भागवत में। अउ अभी राते रात जाना हे वहाँ कोंडागांव, इहाँ ल आरती करहूँ, भागहूँ, सुतहूँ तो नहीं में। नहीं, नहीं, कोंडागांव हे कथा। हाँ, 3 दिन के अंतागढ़ में। हाँ, अउ ओकर बाद विश्रामपुर आबो बस्तर, तीनों जगह कार्यक्रम करके 23 तारीख के महासमुंद जिला फेर आबो। यहाँ पार ले, वहाँ पार मारबे, बाँचबे। कई झन कथे, "ते सुतथस के नहीं सुतस?" कथे, "कोन जनी, मिही नहीं जानव," कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलात हे मालिक ह, जब तक हे तब तक चलना हे, है नी? आओ, कृपा बना दे। अभी 26 फरवरी बुकिंग हो गई, 2026 फरवरी। कइसे? साल भर बुक हे, अउ साल भर के पहिली नरिहर झोंके हंव, अब मैं नी मरंव। मोला विश्वास हो जाथे, साल भर के नरिहर लेवाय, अउ भगवान दे, ते रबे तबे कथा ल बोलबे रे कहिके, अउ नरिहर साल भर के मिल गे, तब बीच में थोरे मरहूं। पांच घांव बांच गे, मैं नी मरंव। ता एक घांव वहां कमरौद खल्लारी माता सुने हो का? वो खल्लारी माता कमरौद गांव हे, अइसने छेरछेरा के तीर के बात हे। अउ कथा में चल देंव, एक सिद्ध बाबा के मंदिर हे ऊपर में, डोंगरी ऊपर। कथा चलत रहा, अइसने बइठे रहा पब्लिक। अउ 5 बजे के बेरा पेट्रोमैक्स ल चालू करिस गा, गैस वाला हे, भड़ांग ले फूट गे वो, पंडाल वंडाल जल गे, महूं भूंजा गे, उदी ले करिया हो गे वो। ये कनी वो गर रहे हूं, अब भूंजाए मछरी कइसे दिखही? भुंजाय रही ते बने दिखही। हम अभी आत आत देखेन दादा, तुंहर नंदिया खंड़ में रंग बिरंगे पंख तुम्हारे। वो नंदिया खंड़ ले से नहाकबे त ए पार का का रथे? कई ठन कलर के। ये मन कहत भजिया ए का गा, कथे नहीं होय, अंते वाला ए के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेहोश हो गे। अब बेहोश होय तब हॉस्पिटल ले गिन गा, महासमुंद हॉस्पिटल। अब उहाँ सूजी पानी लगिस, बाटल साटल, तहन होश आइस। त एक झन नर्स आय उहाँ, अब नर्स आय, वो मलहम लगाथे, वो कइसे कहा, "तुमन कइसे बाँच गे महाराज?" वह गैस अब फूटथे, तेमे त मर जाथे। रायपुर के आधा मोहल्ला के मन मर गे। अब मैं केहेंव, "अब कइसे करबो दई, भगवान बचा दिस ते बाँच गे।" उहाँ बिहनिया फेर आइस, फेर उसने किहिस, मलहम लगात लगात, "तुमन कइसे बाँच गे महाराज?" "वो तो गैस फूटथे तेमे मरिच जाथे, अब कइसे करबो दई, कथा बोलत रहेन ते बाँच गे।" फेर संझा आइस, फेर उसने किहिस, "तुमन कइसे बाँच गे?" अब घेरी बेरी उसने कहिस, थोरे सहत रबे गा। गुस्सिया गे मैं, त हमन बाँच गेन ते तोर करेजा म आगी बरत रे, दुखही केहेंव। "कइसे, कइसे बोलते हो?" कथे, "ते कइसे बोलथस? इहाँ मलहम लगा ला हे, धुन जरे म नून डारे ला हे। तमाशा करत हस, तोर बोली बचन में मर जाही।" उहाँ बड़े डॉक्टर आगे गा, "क्या हो गया महाराज?" कथे, "अइसने नर्स राखबे, ये मलहम लगा धुन जरे म नून डारत। तुमन कइसे बाँच गेव?" कथे, "बाँच गे, मरिच जातेन त एकर जी जुड़ातिस।" अइसे किहिस गा, वो डॉक्टर कथे, "तुम इसके कमरा मतीच भेजबे।" अइसे केहेंव मोर, है नी, वो हॉस्पिटल के निकलत ले नी देखे मैं। हाँ, अब ओकर बर बिहाव हो गे हे, लोग लइका आ गे हे, है नी, उंकरे घर कथा म चल देन एक घांव। अब कथा म गेन तहान, "मोला चिन्हथस महाराज?" कथे, "तोला नी चिन्हूं, मलहम लगाय हे तेला, जरे म नून डारे हे।" त हमर गांव झन कबे का? कथे, "मैं कहूं," अइसे केहेंव। कइसे? उंकरे घर गे रहेन कथा म, कइसे करबे भई, अब संजोग तो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता एक घांव करंट में बाँचे, इलाहाबाद ले ब्राह्मण शादी हे नी, अउ शादी हो जात ते बहिनी लइका हे, तब कथे, "वाह भांचा, इलाहाबाद ले बड़े-बड़े पंडित मन आही भई, कथा बोल देते।" कथे, "ले ठीक हे भई।" अब पहिली झालर ल अइसे अरोय नहीं, तार में, तेमे अइसे कोकटी अरो दे माइक वाला में। अब तो अइसे मुरकेट हे, पहिली गरी कांटा सही अरो दे अइसे। अब मैं कथा बोलत हों गा, कथा बोलत रहेंव, एक झन लइका आइस अउ खूंटा ल हला दिस, वो कोकटी रहे ते दे म गिर गे। ये दे, अइसे पेटी बजात रहे, मैं गिर गे, भड़ाक ले गिरे, मुड़ी फूटे रहिसे, एक महीना ले खून निकले हे। उ दिन ले पातर हो गे मैं ह, थोड़ा मोट रहे। अब लाइन में चटकबे ना, त होश रथे, होश हवास रथे भई। हाँ, कइसे छोटे होत हों कहाँ मैं? जे चटके रहा त खून ह सकलाथे, कइसे छोटे होत हों कहाँ, होश हवास रथे, कहीं करे ल भले नी सका। अब नी जानत हो ते मन अइसे चटक के देखू, समझ आ गई, है नी? ता दू तीन घांव धोखा खा, एक घांव जीभी ल टोर देंव, ये वायर ह निकलथे कहिके जीभी ल कोचक देंव। अब जीभी ल कोचकबे, वो लोहा वाला ल त नी मारही गा करेंट, झन के अत्ता धुरा गे। हव, यहू करे हे बेंजो वाला उसने, यहू धोखा खा हे उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली कहाँ उहाँ ओतका नी, कोचक ना निकलत हे तेला कहे। ता पांच घांव हो गे, एक घांव चौथिया चल किहिन गा मोला, चल लगा तोरो बेटी बरोबर हे। ले भई, अब गाड़ी के नाव देखे तो ओमे पवन पुत्र लिखाय रहा। पवन पुत्र, अब पवन पुत्र हमरे बिरादरी के, हनुमान जी पवन पुत्र कथे। अब गाड़ी के नाव पवन पुत्र हे, ड्राइवर ह थोरे पवन पुत्र हे, वो पीदार रहा या जा रहा हे। बड़े जान पथरा म चढ़ा दिस, गाड़ी पलटी हो गे, उहाँ ले खिड़की ल फोड़ के निकले हन। उ दिन ले मैं नी जांव बरतिया चौथिया हे बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभी फुंडा चौक में सब यूट्यूब में देखे रहे हो, गाड़ी ल हमर ठोकर मार दिस ट्रक ह, चारों चक्का फूट गे, घूम गे गाड़ी ह, ई गाड़ी हरे। जे देखे ते कहा, वो तो गए भैया निपट गिस होही कही। अब भगवान के दया हमन ला कहीं खरोंच नहीं आइस। ओतका बड़ टक्कर होय रिहिसे, एको झन नइ बाँचते, लेकिन कृपा भगवान के, बजरंग बली बचा दिस, माता के कृपा हे। जे आय ते देखे, काकर गाड़ी यार, वो गय बिहा निपट गे काय, हमन बइठे रहन करे। हमन ला देखिया, तुमन हरो महाराज कथे, हव, तुंहरे गाड़ी, हव, अउ कहि डारे, दोकहा निपट गे कहे। अब हमन ला देखे तहन उसने कहा, लेकिन भगवान के दया ऊंचो बाँच गे, पांच घांव बाँच गे, मैं नइ मरंव। त गा, कृपा हे भगवान के, एके घांव नइ बाँचे आदमी हा, अउ पांच-पांच घांव बचा दे, नानमुन बात हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दशरथ के गर्भ से 10 कदम में सुंदर कन्या अवतरित होगे, हे नी? एक पुत्री जनम दे दिस दशरथ महाराज। त गा, एक सुंदर अवतरण होगे, कन्या देखिस त दशरथ के मन भागे, हे भगवान, अतक सुंदरी कन्या। कन्या लेके ओहा निकले लगे, घोड़ा पीछे-पीछे आत हे अउ कन्या लेके दशरथ झलुक जात हे। जइसे विभारक बन ले जइसे पार करिस हे, वो तो लीला हे भगवान के, विभारक बन में ही ते नारी बन, जइसे आगे बढ़िस त फेर पुरुष बन गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कन्या ल गोद में धरे हे, कइसे करंव, कन्या लेगंव त लेगंव का, हे नी? त आपतकाल परि कहैं चारि, अउ दया धर्म मित्र अउर नारी। आपत्ति के समय में जे पति के साथ में खड़े होगे ना, उही ह पत्नी। आपत्ति के समय में पत्नी के साथ में खड़े होगे ना, उही ह पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।